बासा, खिचड़ी बण गई, खिचड़ी जीम लो। कुण कियो खिचड़ी बणावे रो? मैं को मोदो जो खिचड़ी खाऊं? मैं तो कोई खाऊं कोनी खिचड़ी, मारे तो रोटी हाक लाव। बासा, अबार मैं रोटी लाई जण थे कियो के खिचड़ी ला दे, मैं रोटी चबावीजे कोनी जण खिचड़ी लाई मैं। हाँ, मैं खिचड़ी नी खाऊं, यूं कर मारे तो घाट बणा दे तू, मक्की री घाट बणा दे। बासा, मैं हांज रा पी बणाऊं, अबार बेपारा रा पी बणाऊं। अबे आ खिचड़ी बणाई, अबे आ कुण खाई? आ खा लो। वैसे भी एनी हल्को खाणो हीज खाणो चीजे। मूंग खिचड़ी बढ़िया रही आपरे वास्ते। अब बुढ़ापा में एड़ो हीज खाणो खाणो। अरे बींदणी, बुड्ढो वेरो कने के? कुण है बुड्ढो? ने कने आयो बुढ़ापो? मैं तो अजे 100 वर जीऊं, कोई बुढ़ापो कोनी। बासा, मौसम तो उठीजे कोनी, हाथ पकड़े ने तो बैठा करना पड़े। फिर के बुड्ढो कोनी, अबे इनती बता कोई बुड्ढा भाई। तो बासा, अबे खिचड़ी खा लो। बींदणी, थऊं नी वणे था हऊ ने के, वणान लाई कोई दूजो। मैं तो कोई खाऊं कोनी। मारे तो रसगुल्ला खावार मन करे, जको फोन करजे, हांजरा आवे जे मारे रसगुल्ला लावे जू। बासा, डॉक्टर मना कीधो मीठो खावारो। अबे डॉक्टरों ने का ठा पड़े, डॉक्टर तो केबो करे, तू मार मंगा दीजे, कनी कोनी कहणो, सोने सोन मन लान दे दीजे। ठीक है वा बासा, पहले खिचड़ी खाओ तो पछ मैं सोन सोन दऊला। वा अटे मेल पी, ठंडी वई जण पी खाऊं। अरे बाई जी, थोड़ा दिन थे आवड़ा हो बाई जी, बासा तो घणा तंग करे है, कोई कहूँ बासा रो तो। अरे नैना टाबरो वसी गिया वीता वे गया, कोई कहूँ, कोई एक तो वना कोई याद रहे कोनी, हुणीजे बरोबर है कोनी, हुणजे बरोबर है कोनी। एक बात ने 10 वगत पूछी ने, अरे वो तो ठीक है, कोई रोटी बणान लेगो तो के मैं रोटी नी खाऊं, खिचड़ी खाऊं, खिचड़ी बणान लेगो तो के मैं रोटी खाऊं, दलियो बणान लेगो तो के मैं ओ नी ने वो खाऊं। हेंग दिनों ने ओ नी ने वो सीजे ने, कोई कहणो रियो, कोई कहूँ बाई जी, इतना तंग कर दिया। मैं तो चलो वेर कोई नी, बींदणियों नी इतना तंग करे, अभी बींदणी आजकल तो हम दिया ने हुणे कोई तो नी, हाव तो हाव नैने टाबरो वेजू करे लागा। भाभी सा, अबे बुढ़ापो है, अबे कतराक दिन रा मेहमान है वे, अब थोड़ो घणे सेवा करो अबे वे वेजू। अबे तो थोन ध्यान है, क्या है नी, नैना टाबर ने बुढ़ा डोकरा है, एक बरोबर वे जाए। बुढ़ा वे के जण वनोर हमज इतीस वे टाबरोर जितरीस। जो अबे वे करे जो करा देणा ने, हूँ केवे तो केवे, मन में तो कोनी लेणी, थे तो अबे सेवा करो। अरे कोई कहणो रियो, फालतू री बातों करे, अने टाबरों ने मैं मेलू के जा बेटा बान थोड़ी देर कोई वा गीता री ने रामायण री ने कोई यानी बात पाठ हुणा, जो कोई पढ़िया लिखिया, मैं के थे तो हुणावो, मोन तो आवे कोनी। जो वे टाबरिया जावे तो टाबरिया ने के, टाबरिया के बाहर नी कथा भी हुणाऊं थोने लो, जो के कथा वेर को हुणावे, वो अखबार लाव ने मंडी में नी, वनो भाव कोई हाले नी, इनो भाव कोई हाले नी, ओ बता तू मने, अने अब के रायड़ो कोई भाव हाले रियो ने, अरे मैं के अबे कोई बा ने, अबे अटे मौसम होता होता रायड़ा रा भाव ने मेहंदी रा भाव ने पूछे। अरे भाभी सा, पूरी उम्र पछे ऐस भाव देखे, ऐस बात, अबे वे कथा कदी हुणी कोनी जो अबे वनो नहीं सीजो आवे। अरे बाई जी, वो तो ठीक है, कणी हुता रहे नी, भपके ने उठे, ने उठतो के, ए बीनणी, ए बीनणी, बेवलो लाइन दे, रोजड़ा पड़ गया जाम में। अरे रोजड़ा, मैं के बासा अबे थे कटे उठे, मौसम में तो थाने हाथ पकड़े ने बैठा करो ने, अबे थे रोजड़ा कटे वटे, हेरी बुरान जावो ने कटे वनो रोजड़ा में भगावो थे। बुआ सा, कोई कहणो रियो, बासा तो 2-3 दिन व्या तो ये रोजड़ा लारे पड़ गया। हेंग दिन बेवली मंगाओ माकनू। ने लाव के लाव बेवली, लाव बेवली। मैं तो आगे एक बेवली उन्हें मौसा निसी रखियोड़ी है। ने फटाफट वे हेलो पाड़तो जातो ही उन्होंने को लो बासा बेवली। ना बे बेवली तो उसी कोनी, वनो उठो तो वेवीजी कोनी। तो ये बेवली, मैं कहूँ बासा थोड़ो तो राम जी नाम लो, अबे तो, अबे आगे बेवली बेवला छोड़ो, हारी उम्र कीधो ही सो काम। तो ये बासा तो वनोर जीव वन में वन में। कहूँ बाई जी, थोड़ाक दिन थे आवो, थे को हमजावो, मार तो कोई बात ही कोनी हुणे। ए हेंग दिन बासा के रोजड़ा वगाड़ कर दे, रोजड़ा, मन तो चिंता वे बासा री। अभी राम राम नी करे है, अभी थोड़ी घणी माला नी फेरे है, तो इनोरे अठे रोजड़ा अठे वगाड़ करता करे ने वठे आगे वगाड़ वे जी। को करो भाभी सा, अनोर तो हबाव है ने। अरे बाई जी, हबाव तो है जको है, बाकी हाँ, ये भूंडा बोले, वे जन टाइम रे गालो बोलने लाग जाए। अब कोई कारण नी, बात नी, अब टाबर तो रमे रमे, अब टाबरों को करो, जो के ए हाका करे ने, ए ओटे कुदड़का मारे ने, यूं करे ने, वी गालो बोले ने, हाँ, यूं हाका करे ने, कोई अबे तो बोला रो ही से तो कोनी रियो वनोन तो। देखो बाई जी, मैं कहूँ थोड़ा आवो ने हमजावो। यूं अबे देखो टाबरिया नी हुणे ई तो, आजकल बींदणियों कोनी हुणे। आपो तो हुण लेती। अब देखो नी, बोले जको वो तो थोड़ो ध्यान राखे के अब हाथ रे हजूर ऊबा हो, बट जा बींदणी बींदणी करते, बींदणी दौड़े ने मैं ही दौड़ूं ने टाबरे ही दौड़े ने, तो ही वेनोर तो देखो कट कोई है, यूं ही भूंडा बोली। ने जो मिनख आय के वेनोर मिला ने बेवे, जणा कने तो इतनी भूंडियो करे, इतनी भूंडियो करे, कोई कहूं, मोरे दोई जणा री करे ने, इनोर पोतो ने पोतर वो री करे, इनोरी करे ने, इन इतका कितका टाबरियो रे विनोरी नी जतरी भूंडियो करे ने, मार गाले बोल, ये तो ए है ने, ये तो एड़ा है ने, कोई कहणो री, अतरे तो थारे करो रिया, तो ही कट क्यों गाले बोले। अरे बापा, तो अब कोई कहणो री, बाई गी पसे तो घणे ही वे गया है जको मने खुद ने ही ठा नी पड़े, मैं कीकर आऊं, को करूं अब, को हमजाऊं, मारी बात थोड़ी हुणे, तो ही भूंडा बोले। मैं तो पहल कही जण घणे हमजाए, मैं के बापा, अबे थे खेत बीजा है सोडो, काम सोडो, ने अतरी देण नी करनी। अबे थार बेटा ही कमावे ने पोता ही कमावे, थे थोड़ा माला फेरो के राम राम करो के, जो मन कहे के, हैं, राम राम करा ने कटे घणी उम्र पड़ी ने राम राम करे। अजे तो मारे कहे के नी, पोतरो ही तो पनीजे है ने, एरे के नैनके नैनके इना नी पनाणा है ने। क्यों बासा, अबे पहला रहती इतनी उम्र, अबे कटे उम्र है इतनी। बा को करूँ अबे बापा है, कीकर कोई कहूँ ने, को हमजाऊँ मैं ही, मने को ठा ई कोनी पड़े भाभी सा। अरे थोर भाई तो इतना डरे है, 4 वगत दन में नी केवे पा के लेग मने जामे लेग, ओ मोसो जामे ढाल दे, वट मैं रोजड़ो नंगे राखूं। अबे इन्होंने कीकर को के अब के तो जाव ही कोनी वाया, अबे जाव कीकर वावो? अब थोर भाई तो देखो दुकान जावे ना, बे इनो टाबरो कने इनो कने टाइम कोनी, ऑफिस जावे ने कुण करे? मैं तो अबे बाहर ही आगे पासे करूँ, अनारी से नी काम वेवे हैंग दिन, ने पछे मेहमान घणे आवे मिलान जो, बीनणी तो खाली मेहमान सा पाणी में सजे। तो भाई तो कहे के बान ठा मत पड़ा दीजे, बान ठा पड़ियो के अब के कोई वायो ही कोनी, अपो जाम में गियो ही कोनी, तो वेनोन तो यूं ही डीपो पो सड़ी। अब को करो थे ही बताओ, बे रे रे ने के हालो जाम में, मारो मोसो वट ढाल दो, मन तो नीमड़ी सया में, मैं तो वट हवा आवे ठंडी ठंडी, ने मार तो अटे तो नी होणो, ने मन तो घर में कोनी आएंगे ने मन तो बारे लेन जाओ ने, अब कटे बारे लेन जाओ, अब यूं बताओ, उठी जे नी, फरी जे नी, ने अब कटे कीकर करना रिया। भाभी सा, अबे हारी उम्र ओइस काम कीधो, अबे नीमड़ियो सया में सूता न खेतीबाड़ी कीधी जो अबे वना मन में तो ओइस आए, अबे करो कोई। हाँ, वो तो आवे, बाकी इतो कोई आवे, थोड़ो तो देखे कि नी देखे कि अबे मैं नी खावीजे पीवीजे ठीक हूँ ने, हैं, ने कोई नी बोलीजे, नी हुणीजे ने, मुंडो बोले तो हवा ही निकले ने, हैं, नी कौन कोई बरोबर हमळीजे ने, तो ही हैंग दिन खेत ने रोजड़ा ने रोजड़ा ने पड़िया रे। अब कोई रोजड़ा कोई लारे लेन जाओ के कोई मतलब ये हैंग अटी पड़िया रही, कोई हमजी कोनी थोड़ा घणा ही कि अबे तो आखिर टाइम आयो है, अन टाइम तो राम राम पा करे के। बुआ सा थे आन हमजावो, मने ओ चिंता नी है कि गालियो बोले, हाका करे, मिनको हमें भूंडियो करे, करे तो करे, मिनक कोई कही, अब वो तो सेवा करो हो, ने मिनको नी दिखे है, ये तो करे है, अब बात तो आदत रा है, जको है, अनोर हबाव है। बाकी मन तो आ चिंता है दोई हवो ने कि बा तो अन टाइम ही राम राम कोनी करे, रोजड़ा लारे रोजड़ा, मारे रोजड़ा वगाड़ पुकारी आ देण करे है, तो ये राम राम नी करी तो अनर आगे कीकर वही, मन तो आ देण है। देण तो बींदणी मनी आवे है, अबे कोई करूं, मैं हमजा हमजा न थाकी, बापा तो कोई हमजी कोनी है। देखो बाई जी, अब मन ठा थोरे घर रा काम है, काम वही तो सो वेता, 10 एक दिन आवो तो बापा कन रो, हावळ हमजावो, अबे घणा दिन रा कोनी है तो डॉक्टर ही ना दियो है, अबे जब घर ही से ने थे आवो पाजो, थोड़ा दिन रहीजो। ठीक है भाभी, वा मैं आऊं। जणु केवे के काळा केसों में बजे तो पसे धोळा केसों में याद आवे राम रो नाम। काळा केसों में तो खाली खेतीवाड़ी ज कीधा बासा, जणे आज वे रोजड़ा ही याद आवे। जणु थे ही हमळ जाओ, यूं नी के आज होसो के घणा हारा कमाओ ने अजे तो धंधा में ध्यान दो ने पसे बुढ़ापा में राम राम करो। बुढ़ापा में राम राम नाम याद आवे इतरो आसान कोनी है। आज हूँ राम नाम जपनो स्टार्ट करो।